कुछ कल हम लंगड़ के जीजा ना बनाई। तू डंटरू एगो साढ़ू के लइका बा पता के घरी लंगड़ बकरी से सेक्स करे तारे सो ए बेटा ना करी है सो हाय गोल बड़े कोनो बात भाई के तो छोड़ी भतीजा ऊ तियल भइल बड़ी ऊ कतरे ए फुआ तू अगर लंगड़ से बियाह करबू तो हम फूफा ना कही। अब रुआ बताई हम कैसे अपना भाई बाप के बात काट दी। 3 गीत का आदेश बा तो गीत नया नया होई तो अच्छा लगेला। ऐसे ही गीत अभी यूट्यूब पर भी का जाने चढ़ल बा कि ना 4-5 दिन से गवाता फिर एगो नए ले लो तारला तो नया बाना लगिया पापा हो पापा को है। खैर कोनो बात ना हमार मेहरारू अगरबत्ती दिखावत रहे जावा गोनू बा एकदम सही कहले हम तई देखले कहले गरीब भौजी हे जा तो कहले कि रसम गोनई में जाई हमरो दुकान खोले के टाइम हो गइल बा वही देखा देखी करे को भाई प्रोग्राम में जा तो नहीं जा अगरबत्ती ना हतना कमूट कैंडल बार के हे जा दिखावत बुझाइल की का करता रहो चुप रहो तू लो जा लो हमरो गाड़ी मारो के बेरा भइल केहू ना मिले तो मोमबत्ती ठेस ले ऐसा ना तरह कह चाहिए जना के जवाब गलती होता बेवकूफ आदमी कुछ वो बोल दे माइक में नॉनसेंस मान लिया तरह के गमछी दियाइल हो इज्जत प्रतिष्ठा से कौन आई गावे का वाह वाह अरे आज मुताबिक काम कर इडियट कहीं का नया गाना बताओ ना पुराना गाना बाद में कोई हो हेलो अब का करेलू बहाना है ना वो जान हमार ई प्रेम चुटकीला कहता नहीं। अच्छा बढ़ जाओ अब जानते बानी केहू के गीत के फरमाइश ज्यादा होला केहू के चुटकुला के केहू के प्रसंग के चुटकुला के फरमाइश बा कहलर ला एक दिन द्वार पर गोइनी गांव का पोझिया हो टड़वा पोझिया कोपा के बगल में बा आई अभी जान जाए कि आसनसोल से लौटर ले पटना पहुंच रहल है मलकिनी कहली कि बेहजी तनी चाय पी ली जीजा जी हइए हैं हम कहे साड़ू भाई कहाँ बड़े अभी तो लेट बात हम चाय पियावो तो पियावो गईली रसोई घर में चीनी ना रहा हम बगल में जान जाए कि भिरगू राम के किराना दुकान अब नाम नहीं और नाम होला हमारा गार्जियन को होते तरह के पर बुरा नाम हां तब आ वो हो जाए कि राम जी वदे बनौले रहे अरे महाराज सोरे पलाई घींच के जाने की मलकिनी गुजर गई रहली अपन दंडोत सलाम खाती बेचैन रहे कहलस के 80 रुपया दो 1 किलो चीनी ले जा तो कहले कि 80 रुपया तो ब्याज जाए तो 100 गो ले ले अब हेंता जी आइल बड़े कल के ना उधार ना दे ना दीना कहले कि उपाय बा कहले जौन उपाय होगा तौन करी चीनी दी इज्जत के बात चला देता नहीं इज्जत के बात बताओ ले गइल गोदाम में आधा बोरा चीनी ढई रहे निहुरा दलस बाह के अलो में एल बना के नाइटी पहनले रहली ऊपर चढ़ा देलो पाछा से ऊपर चढ़ा के फिर कोड़िए कवर लागो रहे घीच लागल व्यवस्था दे अच्छा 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 वो कहले कि जब नसाइए गइल तब ले लेबे त चीनी कुछ देर के बाद कुछ ठेक के त देहगो रहे एगो तनी डेढ़वान हो गई रहे चुचिया और उ ठेकत रहे त टोली अरे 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 दुकानदार सभी का हो ई का ठेकता तराजू के बैठा करा हो बगल में पता करा तो कहली कि तराजू से 1 किलो दे तने चीनी इहो दोनों ठेस दी अच्छा 1 किलो करिया गुड़ दे भाग बूढ़ लेके आइली दूध देहल बर्दासी हम उनका के ना कहम दुकानदार के बर्दासी भाईवा बो रहे हे बबुआ बैठा करा ले हां तोरा विकेश कुमार जी पुरस्कार दल बने हार्दिक शुभकामनाएं है ने वो बहाना मत करो
बहाना करतनी हाँ। जब से हमार प्यार का चर्चा हमार भाई भतीजा सुन ले बड़े हाँ। आई रे माई घर में रोज लड़ाई करत रे हाँ। भाईवा कहत रे हाँ। तू कुछ कल हाँ। हम लंगड़ के जीजा ना बनाई तू डर एगो साढ़ू के लइका बा तू पता के घरी लंगड़ बकरी से सेक्स करे तारे सो हाँ। ए बेटा ना करी है सो हाँ। खाए गइल बड़े कोनो बात ना। भाई के तो छोड़ी भतीजा ऊ तियल भइल बड़ी हाँ। ऊ कहत रे ए फुआ हाँ। तू अगर लंगड़ से बियाह करबू त हम फूफा ना कही अब रउआ बताई हम कैसे अपना भाई बाप के बात काट दी ऐसे हम बहाना नहीं की करत हमारे के रउआ भुला जाई बहाना जो करो अब का करेलू बहाना अर जाना हो जब तोहरे मन बाना अर जाना हो झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू जगतानी दिल जहां लगोले जनतानी दिल जहां लगोले कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं। पूरा लोग के अकल है बराबरी मत करी गोनू बाबा अकल है रुआ 4000 रुपया बिक दे बाबा के फिर 500 दिल बने गोल लगे हैं बाबा के बार बार गोनू बाबा जहाँ नहीं बना रहे प्रधान जी डॉक्टर साहब फिर पुरस्कार दल बने हमरा के सुजीत भैया पुरस्कार दल बने हार्दिक शुभकामना अच्छा मुन्ना मास्टर कवि जी रिलेटिव वाली बहुत बहुत पुरस्कार दानी संबंधी भोला दानी बनौला रहे तने तने में काम करे जूली है ना वो किरिया को सब खा के खेल गइलु खेला आपन बना के आजू बदलू पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू ये पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू जनतानी दिल जहवा लगौले जनतानी दिल जहवा लगौले हम जानते हैं
पौने 12 से 12:20 हो गए 35 मिनट हमारे समय पूछ गए अंतिम मंत्र कह के रोकब जाओ अंतिम मंत्र कह के रोकब जाओ हरे हमर भाग्या खुशी मिला हरे हमर भाग्या खुशी मिला या तो हर मारे और दिन हो न जोई है जा तो हर मारे और दिन हो न जोई है सोनू संग दिल से यारी धरो ले बाड़ू सोनू संग दिल से यारी धरो ले बाड़ू जनता ने दिल जहाँ लगौले बाड़ू दिल जहावा लगोले बरू जनतानी दिल जहावा अरे श्री प्रधान साहब पुरस्कार दल बने जनतानी हार्दिक प्रणाम करते हैं माँ सरस्वती पूजन समारोह हल्दी बगीचा टोला स्थान मंदरौतन बाबा के तरफ से बहुत बहुत पुरस्कार प्रेम से बोली शिव शंकर भगवान की शनिचरा बाबा की लगे जी तनी निमन बात बोली भोजन भोजन और पारिया गोइल हलचल जी